चॉकलेट हमर दिल सरकाई दैया रे दैया उले ले पोल्हाई आदि नहीं में कीली उ देवे ले लगाई जब कुछ बोली ले त जाले खिसियाई ठीक लागे ना उन कर तरीका जे हम कहिले करतनी काजे हमारा बबुआ के पिताजी हमारा बबुआ के पिताजी खाली खोले ले चली के पिताजी हमारा बबुआ के पिताजी चर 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 पैया बथे कोमल करी हैया चटनी जैसा चाटे उठावा हमारो ननद के भैया छने छने उनकर बदले मिजाज है 2 मिनट में हो जाले रंगबाज है चेहरा कोइले हमारा फीका जी सिखले नहीं बड़े सलीका जी हमारा बबुआ के पिताजी हमारा बबुआ के पिताजी खाली खोले ले चोली के पिताजी हमारा बबुआ के पिताजी जब जब अकबारी मुँह से निकले गारी दबा जानी हम नीचे देह उनके भारी पौआ के पायल हमर छन छन बाजे बलम निरदैया के लाजो न लागे एक नंबर के बारे अधिका जी लगे ले बड़े प्यार के ठीका जी हमारा बबुआ के पिताजी हमारा बबुआ के पिताजी